नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स। ज्वजलपा। नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना जि ज्ञानकुमार महर्जन। दकलय् न्हापां आःतकया मू मू समाचार। प्रदेश सिबें न्हापां संसदीय निर्वाचन यायेमाःगु एमाले अध्यक्ष ओलीया बिचाः। निर्वाचनयात शान्तिपूर्ण रूपं क्वचाय्केगु निंतिं नेपाली सेनाया महत्वपूर्ण भूमिका जुइगु रक्षा मन्त्री प्रधानया धापू। शुक्रबार नागपञ्चमी थःथःगु परम्परा कथं हन। व जनी हिलाः ऋषि तर्पण यानाः नागपञ्चमीया दिनय् हिन्दूतय्सं रक्षाबन्धन हन। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. आः पूवंक समाचार। नेकपा एमालेया अध्यक्ष केपी शर्मा ओलीं प्रदेश सिबें न्हापां संसदीय निर्वाचन यायेमाःगु धयादीगु दु। मानसरोवरपाखें शुक्रबार स्वदेश लिहां झायादीम्ह अध्यक्ष ओलीं त्रिभुवन विमानस्थलय् सञ्चारकर्मीपिं लिसे खँ ल्हासें आः सदनया निर्वाचन हथाय् जूगु धासें प्रदेश सिबें संसदीय निर्वाचन न्हापां यायेमाःगु बिचाः प्वंकादिल। ओलीं थ्व हे माघ 7 गतेया संवैधानिक सिमानायात आयोग व सरकारं ल्वःमंके मज्यूगु तकं बिचाः तयादिल। अध्यक्ष ओलीं आः संशोधनया विषयलय् सहलह ब्याकेत एमालेयात फुर्सद मदुगु टिप्पणी यानादिसें वय्कलं राजपा नं लोकतान्त्रिक प्रक्रियाय् वयेमाःगु धासें संशोधनया मुद्दाय् एमाले मखुसें कांग्रेसं हे राजपायात झंगः लायेगु ज्या यानाच्वंगु द्वपं बियादिल। ओलीं तातोपानीया लँपु भिंकेत तिब्बत सरकारलिसे नं खँ ल्हानागु धयादिसें तिब्बत बोर्डर तक लँ थ्यंकेत तिब्बत तयार जूगु जानकारी नं बियादिल। कुनै हिसाबले प्रतिनिधि सभाको निर्वाचन पर सार्ने कुरो निर्वाचन आयोगले पनि तत्सम्बन्धमा सक्दिनँ आदि भनेर चाहिँ सोच्न मिल्दैन। किनभने निर्वाचन आयोगले संवैधानिक र राजनीतिक सङ्कट देशमा ल्याएको अपजस अवगालको भागी हुनु, त्यसको जिम्मेवार बन्नुपर्ने कुनै आवश्यकता छैन। निर्माण गर्ने हो यसले। अब सधैँ के भने संविधान संशोधन भनेको छ, अल्मलिएको छ। अहिले पनि राजपालाई बाहिर राख्न चाहन्छ कांग्रेस। यस्तो दाउपेच नगर्न म कांग्रेसलाई आग्रह गर्न चाहन्छु। रक्षा मन्त्री भीमसेन दास प्रधानं निर्वाचनयात शान्तिपूर्ण रूपं क्वचाय्केत नेपाली सेनाया भूमिका महत्वपूर्ण जुइगु धयादीगु दु। शुक्रबार येँ ग्वसाःग्वःगु साक्षात्कार ज्याझ्वलय् वय्कलं संविधान कार्यान्वयनया लागि मुख्य निर्वाचन ल्यं हे दनिगु धयादिसें थुकी सेनाया भूमिका महत्वपूर्ण जुइगु धयादिल। मन्त्री प्रधानं नेपाली सेनां यानाच्वंगु येँ निजगढ द्रुतमार्ग दय्केया लागि माःगु विस्फोटक पदार्थ भारतं हइगु समेत उल्लेख यानादिल। वय्कलं राष्ट्रिय प्रतिरक्षा नीति दय्केत दय्कूगु कार्यदलया ई निला तंगु नं जानकारी बियादिल। मन्त्री प्रधानं सरकारं न्हय्गुलिं हे प्रदेशय् नेपाली सेनाया प्रीतनापति ज्याकू पलिस्था यायेगु तयारी दुगु नं जानकारी बियादिल। एउटा परम्परागत अनुसार चाहिँ एउटा पहिलो निर्णय हामीले राष्ट्रिय प्रतिरक्षा नीति एउटा आयोग बनेको रहेछ। त्यसले काम गर्दैछ। तर त्यसले काम नसकेको अवस्था, अझै पनि त्यो कार्य पुरा नभएको अवस्थामा त्यसलाई 2 महिनाको म्याद हामीले थपेको छौँ। भौतिक योजना व यातायात मन्त्री वीरबहादुर बलायरं आवंनिसें सतकय् दइगु गाः गीत खाल्डाखुल्डीपाखें सर्वसाधारणं सास्ती नये म्वाःलिगु धयादीगु दु। रिपोर्टर्स क्लब नेपालं शुक्रबार येँ ग्वसाःग्वःगु साक्षात्कार ज्याझ्वलय् वय्कलं मन्त्रालय वय्सातकिं सम्बन्धित निकाययात थुकिया बारे निर्देशन बी धुनागु जानकारी बियादिल। मन्त्री बलायरं सतकय् खनेदुगु गाः गीतय् बारे प्रधानमन्त्री थें जाःम्ह मनुखं नवाःगु हे विडम्बना जूगु धयादिल। वय्कलं मेलम्ची खानेपानी आयोजनाया हुनिं येँ सतकय् गाः गीत दुगु लिसें धू ब्वःगु धयादिसें वय्कलं थःगु कार्यकालय् यक्व हे महत्वपूर्णगु ज्यात याये माःगुलिं उकिया लागि थःम्हं तत्कालीन व दीर्घकालीन योजना समेत दय्केगु तयारी यानाच्वनागु जानकारी नं बियादिल। हामीले गर्ने विकास चाहिँ अन्तर्राष्ट्रिय स्तरको हुनु जरुरी छ, विकसित मुलुकको स्तरको हुनु जरुरी छ। यसलाई सम्बन्धित निकायले कहाँ छन् कमी कमजोरी, यसलाई औल्याउने र चाहिँ कमजोरी भएका ठाउँमा सच्याउने र धेरै मैले अब म धेरै कुराहरू अहिले आन्तरिक धेरै कुराहरू मन्त्रालयको अहिले म भन्न म चाहँदैन। नेपाल मण्डल समाचारय् आः छकः दिपा, दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। शुक्रबार नागपञ्चमी थःथःगु परम्परा कथं हन व जनी हिलाः ऋषि तर्पण यानाः नागपञ्चमीया दिनय् हिन्दूतय्सं रक्षाबन्धन हन। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. आः ल्यं दनिगु पूवंक समाचार। दँय्दसं गुंलाथ्व पञ्चमीया न्हि हनीगु नागपञ्चमी पर्व शुक्रबार थःथःगु परम्परा कथं छेँया मू ध्वाखाय् नागया किपा तिकाः पुजा अर्चना यानाः हंगु दु। थुगु न्हि छेँया ध्वाखाय् नागया किपा तिकाः पुजा यात धाःसा मलः कुतुं वइगु व मि नइगु लिसें ताहा, बिच्छी लगायत विषयुक्त जीवपाखें रक्षा जुइगु शास्त्रीय मान्यता दयावयाच्वंगु दु। वराह पुराणया न्ह्यथनातःगु कथं थुगु तिथि हे ब्रह्माया नागराज लिसे संवाद जूगुलिं थुगु न्हि नागपुजाया निंतिं लोकं ह्वाःगु धइगु जनविश्वास दु। अथे हे वासुकी, पद्म, महापद्म, तक्षक, कुलीर, कर्कट व शंखं यानाः च्याम्ह नागया पुजा यानाः सितु घाँय्, सादुरु, सिन्हः लगायत थीथी छाःगु छेँय् अगस्त्य, पुलस्त्य, वैशम्पायन, सुमन्तु व जैमिनी ऋषिं अग्नि भय व विषयुक्त जीवया भयपाखें बचय् याइगु चतुर्वर्ग चिन्तामणि न्ह्यथनातःगु दु। नागपञ्चमीया न्हि सुथ न्हापां पुरोहितपाखें नागया पुजा यानाः छेँया मू ध्वाखाय् नागया किपा तिकाः छेँ थुवाः नं नागपुजा यायेगु शास्त्रीय परम्परा दु। नागपञ्चमीया न्हि येँया नागपोखरी, यलया नागदह लगायत थीथी धार्मिक क्षेत्रय् म्वः म्वः भक्तजनतय्गु उपस्थिति दुगु खः। शुक्रबार देय् न्यंकं हे तःजिक जनी चीगु रक्षाबन्धन नाप ऋषि तर्पणी पर्व हंगु दु। गुनपुन्हि खुन्हु खण्डग्रास चन्द्रग्रहण लाःगुलिं शुक्रबारया पञ्चमीया न्हि खुन्हु हे जनी चीमाःगु, रक्षाबन्धन यायेमाःगु नाप ऋषि तर्पण यायेमाःगु धकाः हिन्दू धर्मग्रन्थय् न्ह्यथनातःगुलिं हिन्दू धर्म हनीपिन्सं उगु कथं पर्व शुक्रबार हंगु खः। विशेष यानाः तागाधारी बर्मूतय्सं सुथय् न्हापां म्वः लुयाः वेद ब्वनेमाःगु, जनी हिलेमाःगु प्रचलन दु। थ्व हे झ्वलय् यलया कुम्भेश्वरय् तःजिक मेला तकं जुल। कुम्भेश्वर द्यःयाथाय् थीथी लागां वःपिं भक्तजनत सुथनिसें म्वः म्वः उपस्थिति दुगु खः। पुजा याइपिनिगु भिड व्यवस्थित यायेगु निंतिं नेपाल स्काउट, रेडक्रस सोसाइटी लिसें स्थानीय युवा भोलेन्टियरया रूपं खटय् जूगु खःसा द्यःया जःखः सुरक्षाया निंतिं सशस्त्र प्रहरी व नेपाल प्रहरी खटय् जूगु खः। हरिराम महर्जनं च्वयादीगु व जुगल डंगोलं लय् तयादीगु राष्ट्रिय म्येया म्येचाः मेरो माटो नांगु खय् भाय्‌या म्येचाः शुक्रबार येँ छगू ज्याझ्वःया दथुइ उलेज्या याःगु दु। विन्ध्यवासिनी म्युजिक प्रालिया अध्यक्ष सुभाष रेग्मीया नायःसुइ जूगु उगु ज्याझ्वलय् संस्कृतिविद् नाप शताब्दी पुरुष डाक्टर सत्यमोहन जोशी मू पाहां जुयादीगु खः। अथे हे विशेष पाहां जनकवि दुर्गालाल श्रेष्ठ जुयादीगु खः। ज्याझ्वलय् यल क्षेत्र नम्बर 3 या सांसद मदन बहादुर अमात्य, गोदावरी नगरपालिकाया मेयर गजेन्द्र महर्जन, गोल्डन भ्वाइस प्रेमध्वज प्रधान नाप थीथी कलाकार, पार्टीया प्रतिनिधिपिं उपस्थित जुयादीगु खः। ज्याझ्वलय् मू पाहां डाक्टर जोशीं त्वाःदेवा मत च्याकाः ज्याझ्वःया उलेज्या यानादीगु खः। उगु म्येचाकय् च्यापु राष्ट्रिय म्ये दुथ्याकातःगु दु। ज्याझ्वलय् म्येचाः पिकायेत ग्वाहालि यानादीपिन्त मतिनाया चिं नं लःल्हाःगु खः। यल जिल्ला दुनेया सुनागु लागाय् स्वक्वःगु राष्ट्रिय बुद्वः कैद्वः कासा जूगु दु। सुनाकोथि बुद्वः कैद्वः शाखा व कोसिस ग्रुपया मंकाः ग्वसालय् उगु कथंया कासा जूगु खः। कासाय् थक्वाः, सातदोपाटो, टिकाभैरव, सुनागुनिसें पोखरापाखें यानाः मुक्कं 105 म्ह कासामिपिन्सं ब्वति कयादीगु खः। सुनागुया बालकुमारी ख्यलय् जूगु उगु कासाया बिजं कासा धाःसा शनिबाः जुइ। 2063 व 2065 सालय् नवसूर्योदय विद्यालयसं निक्वः तक जुइ धुंकूगु उगु कासाया थुगुसी स्वक्वःगु कासा खः। नेपालं हे सुरु जूगु थुगु बुद्वः कैद्वः कासा थौंकन्हय् विश्वया 32गु देशय् स्यनेज्या जुयाच्वंगु दु। अथे हे कासा स्यनेगु इलय् खय् खँग्वः छ्यलेमाःगु, कासाया इलय् फीगु लनय् नं रञ्जना लिपि छ्यलातःगु सुनागु कासाया मू प्रशिक्षक विक्रम महर्जनं कनादीगु दु। नेपाल मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। प्रदेश सिबें न्हापां संसदीय निर्वाचन यायेमाःगु एमाले अध्यक्ष ओलीया बिचाः। निर्वाचनयात शान्तिपूर्ण रूपं क्वचाय्केगु निंतिं नेपाली सेनाया महत्वपूर्ण भूमिका जुइगु रक्षा मन्त्री प्रधानया धापू। शुक्रबार नागपञ्चमी थःथःगु परम्परा कथं हन। व जनी हिलाः ऋषि तर्पण यानाः नागपञ्चमीया दिनय् हिन्दूतय्सं रक्षाबन्धन हन। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि हे। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्, सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स।